ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे
सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐहि ऐहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः।
ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य
प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा।
ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं लीं श्रीं कालरात्रे सर्ववस्यं कुरु कुरु वीर्यं देहि देहि गणेश्वर्यै नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं एहि एहि कालरात्रि आवेश्य आवेश्य प्रस्फुर प्रफुर सर्वजन सम्मोहय सम्मोहय हुं फट् स्वाहा।